15 देखे अरे माँ पेमेंट अरे माँ सुन एटा चलिबनी लो माँ ये बहुत मते घरे जा दे अपन रखो मु फोन अरे सुनो अरे पूरा 500 टका नोट रे चलिबनी जाऊ मु को करी मते घरे जा दे मु फोन पाइली मु जाऊ अरे कुपी वाणी को ना कळ कोटू ना तू रखी तू केबे भाभी रखी कि अरे एते हबनी लो माँ गोटे काम कर तमे आधार कार्ड पैन कार्ड बैंक पासबुक अच्छी दी ताले हे जो तमर फाइनेंशियल नहीं जाओ चेहरा पारिजात चाहाणी पंचामृत तू सजे अबागटे सात सुरर संगीत तू राजा राजेश्वरी तू स्वर्गर अप्सरी तू सामोकार मुक्ता तू सपनर परी आखिरे अधा अधा अनामिका कहानी देहरे इंद्रधनु भांगे अलसा